सर, मैं ना एक फिल्म बनात हूँ, जेकर नाम है रो मत पगली थक जाबे। तो मोला ना एकर बर म्यूजिक चाहिए, तो अइसे म्यूजिक बना जेला कोई कभी सुने झन रहा, बिल्कुल नया, फ्रेश। अरे सर, बिल्कुल ओरिजिनल गाना, एकदम यूनिक बना के देथों। मोर पास चार पांच गाना आप मन ला सुना, चल सुन के देखो। ये वाला सुन। कर ले तैं मया के चिन्हारी, ए संगी कर ले तैं मया के चिन्हारी। झुमकी तरोई रे भैया, राजा झुमकी तरोई। अइसने टाइप के नहीं लगत हे। अरे नहीं सर, वो काय इंस्पिरेशन लेत रहों थोड़ा। अबे इंस्पिरेशन नहीं, पूरा कॉपी हरे। कॉपी नहीं भाई, मोला ओरिजिनल चाहिए। वो पुराना रिस सर, गलती से हो गए। ये वाला सुनो, ये वाला। अच्छा ठीक है, सुना। दिल होगे चोरी हाय सांवरेंगी झल। हरी हरी नाना मोर नाना रे नाना वो, कइसे माला ले से भर फूली गे। थोड़ा मॉडिफाई करत रहे हूँ सर। यार वही, अरे नहीं, नहीं, वो गलती से हो गया सर। ये वाला पक्का ओरिजिनल है, आप सुनो तो पहले। अच्छा ठीक है, ए बार पक्का नया होना चाहिए। हाँ, ये वाला सुनो। ले जा दाल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओरे, रायपुर के कोरे कोरे। बाग नदिया। बाग नदिया रे, टूरा गंजा मझनिया रे, बाग नदिया। ओरिजिनल बोला था तो डुप्लीकेट गाना था। अरे नहीं सर, ओरिजिनल रिस, ओकर कॉपी कर ली, मैं क्या करूँ? तो यार रुक रे।